गणपती पाहिले तुझे मुख, मनाची हरली तान भूक. गणपती पाहिले तुझे मुख, मनाची हरली तान भूक. हय, खरेंच गणरायाचे मुख पळयतकर आमच्या मनाची तान भूक पयस जाता. नमस्कार इश्टानो, विघ्नहर्ता मोरया कार्यावळींत तुमकां येवकार. बाप्पाच्या येवकाराची आतुरता आनी केन्ना एकदा बाप्पाचे घरान आगमन जावचें म्हण फाटलो कितलो काळ आमी वाट पळयतालीं आनी आयज तो खीण आयलो. मंगलमुर्तीचे घरान आगमन जाला. श्रावण म्हयनो सोंपून भाद्रपद म्हयन्याच्या आगमनान मंगलमुर्ती घराघरांनी विराजमान जाल्या. गणपती घरान आयला आनी पळया आमच्या सगळ्यांच्याच तोंडार हांसो उदेला. तसो हो सण दर वर्साक येता, मात दर वर्सा आमी त्याच उत्सुकतायेन आनी उमेदीन ह्या सणाची वाट पळयतात. गणपती बाप्पा घरान मखरान विराजमान जातकर घराकय सोबा देवळाची येता. चवथ, चतुर्थी अशें म्हण आमी ह्या सणाक गोंयान म्हणटात. चवथी दिसा पयले दीस गणपतीची मुर्ती पुजेक लायतात. कांय गांवांनी घरचीच गणपतीची मुर्ती हाडून पुजेक लायतात, तर कांय कडेन भटजी हाडून गणपतीची पुर्ती पुजेक लायतात. आपल्याक आवडटा, आपल्या आवडी प्रमाण आपणाक जाय तशी, जाय तितली व्हड, जाय तितली ल्हान बाप्पाची मुर्ती आमी घरान हाडटात आनी चवथी दिसा ती मुर्ती पुजेक लायतात. तर आमी आतां ही पुजा कशी करप, ही पुजा कशी जाता आनी गणेश पुजे विशीं महत्व भटजी कडल्यान जाणा जावन घेवया. मी डॉक्टर भूषण गोविंद जोशी, वास्को दामोदर ग्रामपुर. गणेश चतुर्थी निमित्त काही एक दोन शब्द तुमच्याशी बोलू इच्छितो. गणेश चतुर्थी हा सण जो काही लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरुवात केला, जेणेकरून सर्व लोकांशी जे काही संबंधित सगळे लोक एकत्र यावे आणि तो गणेशोत्सव साजरा करावा, यासाठी लोकमान्य टिळकांनी त्याची सुरुवात केली. तर गणेशोत्सव हा कशासाठी सण, तर निसर्गाशी संबंधित किंवा निसर्गाची जी फळफळावळ किंवा जी झाडे, पाणी, वेगवेगळ्या तऱ्हेच्या पत्री किंवा जी काय माती वापरली जाते गणेश मूर्ती करण्यासाठी, तर त्याकरता त्या मातीशी संबंधित त्याची जी मूर्ती केली जाते आणि त्याचं जे पूजन केलं जातं, तर ते 1.5 दिवसाची जी पूजा आहे, तर ती पहिल्या दिवशी षोडशोपचार पूजेने, दुपारच्या आरतीने, महाआरती, महाप्रसादाने, नंतर संध्याकाळची धुपारती आणि दुसऱ्या दिवशी 1.5 दिवसाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी तशीच षोडशोपचार पूजा, त्याच्यानंतर दुपारती, महाआरती, महाप्रसाद, त्याच्यानंतर उत्तरांग पूजा आणि संध्याकाळी जे काही संध्या व्हायच्या आधी, म्हणजे सायं संध्याच्या आधी 6च्या आधी ती त्याचं विसर्जन केलं जातं. पण शक्यतो त्याचं 1.5 दिवसात स्वरूपात व्हावं म्हणून ती दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6च्या आधीच त्याचं उत्तरांग व्हायला पाहिजे, जे काही ठिकाणी, बऱ्याचशा ठिकाणी केलं जात नाही. कारण ते रात्री जे काही गणेश विसर्जन केलं जातं ते रात्रीचे 2 वाजता, 3 वाजता, तर ते 1.5 दिवसातच ते बसलं पाहिजे. आणि काही बऱ्याचशा जे काही पारंपरिक परंपरेनुसार 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, 11 दिवस आणि 21 दिवस, शक्यतो 21 दिवस जे काय सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप हे मानलं जातं बऱ्याचशा ठिकाणी. तर त्याला गणेशोत्सवाला, गणेश चतुर्थीला जे काही माटोळी किंवा जे काय त्याला जे काही स्वरूप दिलं जातं गणेशोत्सवाला, तर ते वेगवेगळ्या तऱ्हेची फळावळ, त्याच्यानंतर पत्री जी वापरली जाते त्याला, ती वेगवेगळ्या झाडांची स्वरूपाने त्याला पत्री वापरली जाते. त्याच्यानंतर त्याची एकादशनी किंवा त्याला अथर्वशीर्षाचं आवर्तनं, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या गणपतीला वापरल्या जातात किंवा त्याला केल्या जातात. आजकाल बऱ्याचशा घरांनी जे काही कुटुंब मोठं वाढल्याने बरेचसे कौटुंबिक आपले भाऊ बंधू वेगवेगळे म्हणजे राहत्या घरी वेगळे झाल्या कारणाने प्रत्येकजण आपापल्या परीने वेगळा गणपती आणून जो काय स्वरूपाने वेगळे गणेशाची पूजा करण्याची इच्छितात, तर ते वेगवेगळे गणपती जे काही पूजा 1.5 दिवसाची पूजा किंवा 5 दिवसाची करण्याची त्यांची जी काही इच्छा असते, तर ते तसं न करता शक्यतो आपला कौटुंबिक एकीकडे, ज्यांचा कौटुंब एकीकडे आहे किंवा ज्यांच्या जुन्या घरी गणपती पूजन केलं जातं, त्याच ठिकाणी एकीकडे राहून सगळ्यांनी एकत्र येऊन ती 1.5 दिवसाची पूजा गेली तर ते जास्ती चांगलं होईल असं एक मला वाटतं. आणि जास्ती करून पुढच्या आमच्या पिढीला, म्हणजे लहान मुलांना त्याची पूजेचं महत्त्व किंवा गणपतीचं महत्त्व हे त्यांना सांगण्यात यावं असं एक माझं मत आहे.
गोड जिनस सगळ्यांच्याच आवडीचे, तातूंतल्या तातूंत चवथीचें जेवण हाची रुचच वेगळी. दरेका घरान ह्या दिसांनी वेगवेगळी सुरबूस जेवणां शिजतात. हे जेवण जरी शिवराक असलें तरी कोण चवथी कडेन शिवराक जेवणाक पळोवन तोंड वांकडें करिना. वयल्यान ह्या जेवणाचो उमेदीन आस्वाद घेता. ह्या चवथीच्या जेवणाचें आनी एक खाशेलपण म्हळ्यार दिसपट्टीच्या जेवणाक आमी हरशीं आपापल्या संवसारान मग्न आसतात. कामा धंद्या निमतान वेळ मेळना, एकमेका कडेन सरपाक वेळ मेळना, मात चवथी कडेन हे शेणिल्ले सुखाचे खीण अनुभवपाक मेळटा. सगळ्या घराब्यांतले लोक एकठांय येवन पंक्तीन बसून वांगडा जेवतात. हो सण सगळ्यांक एकठांय हाडटा. तर चवथी निमतान आमी पळोवया ही खासा रेसिपी. दारातले तुळसी गे पानन पान फुलसी गे पानन पान फुलसी. कपाळाच्या कुंकवासाठी किती लोक वनवासी गे किती लोक वनवासी. फुगडी. फुगडी गोंयचो लोकनाच. तशें गोंयान खुबशे लोकनाच आसा आनी फुगडी हो तातूंतलोच एक लोकनाच. चवथी वेळार घराघरांनी फुगड्यो घालतात. गणपती मुखार ह्यो फुगड्यो बायलो चलयो घालतात. बायलां फुगडेचे बोल म्हणटात आनी ताळयो वाजून वाटकुळो भोवताणो मारून ह्यो फुगड्यो घालतात. तशे फुगड्यांचे खूब प्रकार आसात. उबी फुगडी, आडवी फुगडी, भोवताणो फुगडी, बेपकी फुगडी, रोगडो फुगडी, झेमाडो अशे कितलेशेच प्रकार आसात. फुगड्यांच्या गितांनी तशे वेगवेगळे आशय आयकुपाक मेळटा. सैमाचें वर्णन, देवाची भक्ती, नाती, सामाजीक विशय फुगड्यांच्या गितांनी आयकुपाक मेळटा. पळोवया ही फुगडी. कपाळाचा कुंकू
भक्ताची भक्ती देवा मेरेन पावोवपाचो सुंदर मार्ग म्हळ्यार भजन. हिंदू धर्मांतल्या पुजांनी बऱ्या कार्यांनी भजनाक खूब म्हत्व आसा. तशें गोंयांत कितलेशेच भजनी कलाकार आसा जांणी ही परंपरा जपल्या. आयजूय गोंयांत देवळांनी भक्तिभावान भजन जाता. चड अभिमानाची गजाल म्हळ्यार तरणाट्यांनी भजनान ओड दाखयल्ली पळोवपाक मेळटा. चवथी कडेन बाप्पा मेरेन आमची भक्ती पावोवपाक आमी घरांनी भजन करतात. आयकुया हे भजन.
तर इश्टानो, हांव तुमचो निरोप घेता. मात तुमी चवथ उमेदीन आनी सैम सांबाळून मनयात. ही सैमाची पुजा आसा. सैमाच्या सांगातान मनोवया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. देव बरें करूं.